सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। हथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कोरोना संक्रमण के बाद स्कूल कॉलेज कोचिंग खुले के उम्मीद जगल। शिक्षा विभाग कल जारी कर सका है गाइडलाइन। कांग्रेसी सभे राहुल गांधी के अध्यक्ष बनावे पर कर रहलन है मंथन। राहुल गांधी भी जिम्मेवारी लेवे ले तैयार हत। समूले राज्य में चल रहल है कोल्ड वेव। गया जी रहल सबला बेसी ठंडा, तापमान गिर के 3.6 डिग्री तक पहुंच गलक। देश में विदेशी तकनीक से राजमार्ग के निर्माण करावल जायत। नेशनल कॉन्फ्रेंस के संरक्षक पूर्व मुख्यमंत्री फारूख अब्दुल्ला के 11.86 करोड़ के संपत्ति कुर्क कैल गेल। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 1 करोड़ के पार 1,25,133 तक पहुंच गलक। अबले 1,45,390 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहां 95,73,130 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,46,645 तक पहुंच गलक। अबले 1,397 आदमी के कोरोना से जहां मौत होलक है, वहां 2,40,331 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। ट्रायल के रूप में डॉक्टर डॉक्टरनी के ले रहलन है कोरोना के वैक्सीन। कृषि मंत्री अमरिंदर प्रताप सिंह के पहल पर अब हर शुक्रवार के लगत किसान दरबार। टीएमसी में भगदड़ जारी है। शुभेंदु समेत 10 गो टीएमसी विधायक भाजपा में शामिल हो गए। रतन टाटा के भेटायल ASSOCHAM enterprise of the century award. केंद्रीय गृह मंत्री अमित शाह कहलका है कि चुनाव आते आते बंगाल में ममता दीदी अकेले रह जाता। पिछल का 3 बच्छर में 203 रुपया घट गेल एलपीजी सिलेंडर के सब्सिडी। 48 किलोमीटर रेंज वाला होवित्जर तोप के ट्रायल करल गेल। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 7,63,03,886 तक पहुंच गया। अबले 16,86,728 आदमी के कोरोना से मौत होलक है, तब 5,35,23,361 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। मॉडर्ना और फाइजर वैक्सीन के रख रखाव में अंतर है। 190 देश के वैक्सीन के 200 करोड़ खुराक दिल जाए। वियतनाम के रणनीतिक संबंध बढ़ावा जाए। भारत के प्रधानमंत्री मोदी और वियतनाम के प्रधानमंत्री न्यूगेन सुआन फुक 21 दिसंबर के वर्चुअल शिखर सम्मेलन में करतन बातचीत। चीन खोजलक दुनिया में सबला पुराना धान के खेत। नाच भिखारी नाच के स्क्रीनिंग गया जिला शिक्षा प्रशिक्षण संस्थान में भिखारी ठाकुर के 133वीं जयंती पर कैल गेल। मिनी पितरपक के लेके देश के अलगे अलगे राज्य से गया जी में पहुंच रहलन है पिंडदानी। गुरारू के देकुली गांव में दुग्ध उत्पादन सहयोग समिति के पहिलका बोनस वितरण शिविर के उद्घाटन गुरुआ के नवनिर्वाचित विधायक विनय यादव कैलका। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में आयोजित कैल गेल काव्य संध्या 345 जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन संजीत कुमार कैलन। और अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया पहिलका टेस्ट में भारत के 8 विकेट से हरा दिलक। दोसर का पारी में भारत 36 रन पर ऑल आउट हो गलक। कोई भी भारतीय बल्लेबाज 2 अंक में रन न बना पालन। सबला बेसी रन मयंक अग्रवाल 9 रन बनौलन। ई सबसे कम रन पर भारत आउट होलक हे। इंडियन सुपर लीग में चेन्नई एफसी गोवा एफसी के 2-1 से हरौलक। जर्मनी में चल रहा विश्व मुक्केबाजी में पंछाल के स्वर्ण त चोटिल सतीश के रजत भेटायल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम एकदम से कनकनी बढ़ावे वाला है। तापमान एकदम नीचे आयल है। उत्तर भारत के पहाड़ी क्षेत्र में बर्फबारी होवे से ठंड आउ बढ़े के उम्मीद है। ठंड से बचते साथे साथे कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। और चली चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।